ओम ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः स्वाहा। पाणी चमची पाछे हाथમાં લે। अत्यद्यादितिथो सर्व अरिष्ट परिहारार्थम मम सर्व अरिष्ट शांति अर्थम शत्रु बलक्षयार्थम सरसव होमम करिष्ये। છોડી દો સરસવ બધા લ્યો ડાબા હાથમાં। જ્યારે સ્વાહા બોલીએ ત્યારે જમણા હાથમાં લઈને આંખ બંધ કરીને આહુતિ આપી દેવાની। हरिं सर्वबाधा प्रशमनं त्रैलोक्यस्य अखिलेश्वरी एवमेव त्वया कार्यम् अस्मद्वेरि विनाशनं फट् हो। एक चमची पाणी हाथ धोई नाखो, हाथ धोई नाखो खाली तुम्हारे। पाछो संकल्प करो। बधाने हाथ धोयो। पाणी चमची पकड़ी अस्मिन् कर्मणि न्यून अतिरिक्त दोष परिहारार्थम व्यहरति होमम करिष्ये। छोड़ी दो। હવે એક જ જણ આહુતિ આપજો। રીમ અગ્નિ વાયુ સૂર્યભ્યો સ્વાહા। રીમ અગ્નિ વાયુ સૂર્યભ્યો, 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 રીમ અગ્નિ વાયુ સૂર્યભ્યો સ્વાહા। પાણીની ચમચી હાથમાં રાખો। સાંકાસી વ્યક્તમ સ્થાપિત દેવતાના મૃડાગ્ને ચ ઉત્તર પૂજનમ કરિષ્યે। છોડી દો। હાથમાં ફૂલ અને ચોખા રાખો। બીજા બધા એકબીજાને અડી રાખો। એક સાથે છે દેવતાને પૂજન કરી લઈએ છીએ, પછી ઊભા થઈને ભગવાનને ચડાવી દઈશું। બધા ध्यान करो गणपति भगवान નું। सदा नमो विनायकं विनायकं कला कलाप कल्पनानि नादमादि पुरुषं गणेश्वरं गुणेश्वरं महेश्वरात्म संभवं स्वपाद पद्म सेविनाम अपार वैभवं कृतम्। ओम भूर्भुवः स्वस्ति बुद्धि सहिताय श्री गजाननाय नमः। मातृका देवी નું પૂજન કરો। मातृका देवी નું ध्यान करो। આ પડ્યો લઈ લ્યો, હાથ પડ્યો એમાં છે ને પધરાવતા જાઓ। હવે પાછા ફૂલ ચોખા લ્યો। गौरी पद्मासनस्थां सुरपति दयिता शास्त्र सारा सुमेधा सावित्री वेद माता विचित्र कुगणा देवसेना जया च स्वाहा पूर्वा सुधा वै जन सुख निरता श्री धृति पुष्टिरेव तुष्टि कल्याण दात्री सकल शुभ करी मातरः पांतु नित्यम। ओम भूर्भुवः स्वः गणेश गौर्याद्यावाय मातृभ्यो नमः। उत्तर पूजनार्थे सर्वोपचारार्थे गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि। फरीથી ફૂલ ચોખા હાથમાં લ્યો। વસોધારા પૂજનમ सौभाग्यदात्री कमलासन स्थान तथा जगद्धात्री सदैव मेधा पुष्टि च श्रद्धा अखिल लोक पूज्या सरस्वती में वितनोतु लक्ष्मी। ओम भूर्भुवः स्वाहा वसुधारा देवताभ्यो नमः। उत्तर पूजनार्थे सर्वोपचारार्थे गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि। पाछा फूल चोखा। वास्तु देवताનું ધ્યાન કરો। વાસ્તુ પુરુષ દેવેશ સર્વ વિઘ્ન હરો ભવ શાંતિં પુરુ સુખમ દેહિ સર્વાન કામાન પ્રયચ્છ મે। ઓમ ભૂર્ભુવઃ સ્વ મંડલ સહિત વાસ્તુ પુરુષાય નમઃ। उत्तर पूजनार्थे सर्वोपचारार्थे गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि। 64 जोगिनी पूजन। गजानना सिंह मुखी मयूरी कुब्जा स्वद्रष्टा शरभानना सुखी श्रेणी प्रचंडाम्रव लोचना च योगिनी रसमान दुरिता दवंतु माला धरी मायावती भुवनेश्वरी च यशस्विनी शंखिनी यम घंटिका श्री चित्र घंटा कालिका क्रांत राक्षी दीर्घ केशी खड्ग पाणी शूलिनी अंबिका कामेश्वरी ज्योतिष्मती माम रक्षतु। ओम भूर्भुवः स्व मंडल सहित योगिनी भ्यो नमः। विश्व दुर्गादि चतुष्षष्टि योगिनी नमः। सर्वोपचारार्थे उत्तर पूजनार्थे गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि।
ક્ષેત્રપાલ ભગવાનનું ધ્યાન કરો. વ્યાપકમ દિવ્યકમ બંધનમ કમલમ ભીષણમ ડામરમ ઢુંડિકરણમ મૃદમ એકદ્રષ્ટામણું દંતુરમ ચિકરમ શુક્લતુંડમ રદિ ચિંતયે ક્ષેત્રપમ ઓમ ભૂર્ભુવઃ સ્વઃ અજરાધ્યાવાય 150 ક્ષેત્રપાલ દેવતાભ્યો નમઃ. ઉત્તર પૂજનાર્થે સર્વોપચારાર્થે ગંધાક્ષર પુષ્પાણિ સમર્પયામિ. ભૈરવજીનું ધ્યાન કરો. દેવરાજ સેવ્ય માન્ય પાવનાંગ્રી પંકજમ વ્યાલ યજ્ઞ સૂત્ર વેદ્ર શેખરમ કૃપાકરમ નારદાદિ યોગી વૃંદ વંદિતમ દિગંબરમ કાશિકાપુરાધિનાથ કાલ ભૈરવમ ભજે. કાશિકાપુરાધિનાથ બટુક ભૈરવમ ભજે. ઓમ ભૂર્ભુવઃ સ્વઃ ચતુષ્ષષ્ટિ ભૈરવ દેવતાભ્યો નમઃ. ઉત્તર પૂજનાર્થે સર્વોપચારાર્થે ગંધાક્ષર પુષ્પાણિ સમર્પયામિ. પાછા પૂજો હાથ મારે. પ્રધાન દેવી ગાયત્રી માતા ધ્યાન કરો. પીઠસ્થા યંત્ર સંસ્થા સુરગણ સહિતા નંદનો ધ્યાન મધ્યે ધર્મ જ્ઞાન આદિ યુક્તા ગુરુગણ નમિતા વિષ્ણુ માયાદિ વંદ્યા દિગ્પાલે સાય ધૈર્યા પૂજિત શુભ પદા સેવિતા દેવ સંગે નિત્યમ કારુણ્ય પૂર્ણા વિલસતુ હૃદયે રાજ રાજેશ્વરી में ओम भूर्भुवः स्वः पीठ यंत्र सहित महाकाली महालक्ष्मी महासरस्वती महागायत्री देवताय नमः. उत्तर पूजनार्थे सर्वोपचारार्थे गंधाक्षर पुष्पाणि समर्पयामि. હવે ફૂલ ચોખા હાથમાં રાખીને અગ્નિદેવનું પૂજન અગ્નિદેવ પૂજન કરવાનું. रुद्र तेज समुद्र भूतम द्विमुदानम द्विनासिकम शनेत्रम च चतुस्रोत्रम त्रिपादम सप्तहस्तकम याम्य भागे चतुरहस्तम सव्य भागे त्रिहस्तकम स्रुवं स्रुचम च शक्तिम च यक्षमाला च दक्षिणे ओम भूर्भुवः स्वः विश्वानर शांडिल्य गोत्र शांडिल्य वासित देव लेति त्रिप्रवरान्वित भूमि मातः वरुण पीतः ललाट जिह्वा मेष ध्वज प्रांगमुख अग्नि देवताय नमः. उत्तर पूजनार्थे गंधाक्षर पुष्पाणि समर्पयामि. कुंडनी अंतर હવે બ્રહ્માજીનું જે સ્થાપન છે એનું પૂજન. ચતુર્મુખમ ચતુર્બાહુમ સૃષ્ટિરુત્પત્તિ કારકમ સાવિત્રી સ્વામિનમ દેવમ બ્રહ્માણમ પ્रणमाम्यहम. વિષ્ણુર્વર પ્રદાને તપઃ કર્તારદ્ભુતમ કર્મ કર્તુમ જગત સૃષ્ટિ બ્રહ્માણમ તમ પ્रणमाम्यहम. ઓમ ભૂર્ભુવઃ સ્વઃ સૃષ્ટિ સ્રષ્ટા બ્રહ્મણે નમઃ. ઉત્તર પૂજનાર્થે સર્વોપચારાર્થે ગંધાક્ષર પુષ્પાણિ સમર્પયામિ. એ ભોલા બાબા રેવડી લઈ આવો તો મોટો ભરે. નવગ્રહ દેવતા પૂજન. ગ્રહારાજ્યમ ગચ્છન્તિ ગ્રહારાજ્યમ હરન્તિ ચ ગ્रहेषु व्यापितं सर्वं तस्मात् तेभ्यो नमो नमः. आदित्याद्यः ग्रहाः सर्वे नक्षत्राः सराशयः सर्वान् कामान् प्रयच्छन्तु यशेत् शुभ मंगलम्. ओम भूर्भुवः स्वः आदित्यादि नव ग्रह मंडल देवताभ्यो नमः. उत्तर पूजनार्थे सर्वोपचारार्थे गंधाक्षर पुष्पाणि समर्पयामि. पाछो पूजो हाथમાં રાખો શનિદેવનું પૂજન. चापासनो मृद्रधरस्तु नीलः प्रत्यङ्मुखः काश्यप गोत्र जातः सशूल चापे सुगदाधरो व्यात सौराष्ट्र देश प्रभवस्य शौरिः नीलांबरो नीलवपुः किरीटे गृध्रासनस्थो विकृताननश्च केयूरहारादि विभूषितांग सदा अस्तु मे मंदगतिः प्रसन्नः. ओम भूर्भुवः स्वः सौराष्ट्र देशोद्भवाय काश्यप गोत्राय कृष्ण वर्णाय शनिश्चराय नमः. उत्तर भुजनार्थे गंधाक्षर पुष्पाणि समर्पयामि. बस હવે હા શનિદેવને ધારી ગયો તો આસા. હવે આ નૈવેદ્ય છે એ કુંડ પાસે મૂકી દો. પહેલા ભોગ કરો. ત્વદનિયમ વસ્તુ ભગવતી તુભ્યમ એવ સમર્પયેત ગૃહાણિ સુમુખો ભૂત્વા પ્રસિદ્ધ પરમેશ્વર અમૃત પિધાનમસી સ્વાહા અમૃતો પ્રસરણમસી સ્વાહા. હવે 5 ગ્રાસ આપો અગ્નિદેવને. ઓમ પ્રાણાય સ્વાહા. નહીં આપો રેવડી
ओम प्राणाय ओम अपानाय ओम व्यानाय ओम उदानाय ओम समानाय स्वाहा ओम भूर्भुवः स्वः यज्ञ नारायणाय नमः आवाहित स्थापित देवताभ्यो नमः नैवेद्यम निवेदयामि પાણીની ચમચી મૂકો એકવાર પૂર્વાપોષણમ સમર્પયામિ ફરીથી 5 ગ્રાસ આપો ओम प्राणाय ओम अपानाय ओम व्यानाय ओम उदानाय ओम समानाय स्वाहा ओम भूर्भुवः स्वः यज्ञ नारायणाय नमो नमः आवाहित देवताभ्यो नमो नमः 4 વખત પાણીની ચમચી મૂકવાની ઉત્તરાપોષણમ હસ્ત પ્રક્ષાલનમ ઓખ પ્રક્ષાલનમ આચમનિયમ જલમ સામગ્રીનો થોડો ખોબો ભરવાનો સ્વિષ્ટકૃત હોમ સામગ્રી વચ્ચેથી આમ છોડી દેવાનું સ્વિષ્ટકૃત ओम अग्ने स्विष्टकृते स्वाहा इदम अग्ने स्विष्टकृते नमः हाथ धोई नाखो पानी चमचीથી પછી સંકલ્પ કરો પાણીની ચમચી હાથમાં રાખો कर्मणः प्रारंभतः समाप्ति देशतः कालतः तंत्रतो मंत्रस्य ज्ञानतो अज्ञानतस्य व्यान्यूनधिक अन्यथा कर्ण जनित प्रत्यवाय परिहारार्थम तथा च प्रधानांग देवता वहित समिदादि हवनीय द्रव्याणां न्यूनधिक जनित प्रत्यवाय परिहारार्थम तथा च तेषां मध्ये कृमिकीटादि संभव जनित तथा च तत्तद् देवतो देवोक्त हवनीय द्रव्य अभाव जनित तथा च कृमिकीटादि नाम अग्नोद्दाह जनित तथा च होम प्रदान समय अग्नो स्वाहाकारो व्यवहिताहुति प्रक्षेप भाव जनित तथैव प्रणीता अग्नोर्मध्ये गमन जनित तथा च परिश्राणादीनां दाह जनित तथा च हवनीय द्रव्याणां कुंडात् बहिः पतन जनित प्रत्यवाय परिहारार्थं तथैव होम प्रदाने तत्तद् देवता मंत्राणाम् उच्चारणे ह्रस्व दीर्घ प्लुत स्वरितो दातादीनां व्यत्यय उच्चारण जनित प्रत्यवाय परिहारार्थं कृतिष्य कर्मणः साधगुणीय अर्थं सर्व प्रायश्चित हवनम् अहं करिष्ये छोड़ी હવે ઘીની આહુતિ આપો નવ ह्रीं अग्ने स्वाहा इदं अग्ने नमः ह्रीं वायवे स्वाहा इदं वायवे नमः ह्रीं सूर्याय स्वाहा इदं सूर्याय नमः ह्रीं अग्निवरुणाभ्यां स्वाहा इदं अग्निवरुणाभ्यां नमः ह्रीं अग्निवरुणाभ्यां स्वाहा इदं अग्निवरुणाभ्यां नमः ह्रीं अग्ने ऐसे स्वाहा इदं अग्ने ऐसे नमः ह्रीं वरुणाय सवित्रे विष्णवे विश्वेभ्यो देवेभ्यो मरुतेभ्यः स्वर्गेभ्यश्च नमः स्वाहा इदं वरुणाय सवित्रे विष्णवे विश्वेभ्यो देवेभ्यो मरुतेभ्यः स्वर्गेभ्यश्च नमः ह्रीं वरुणाय आदित्य आदित्ये च स्वाहा इदं वरुणाय आदित्य आदित्ये च नमः ह्रीं प्रजापतये स्वाहा इदं प्रजापतये नमः આ પૂર્ણાહુતિનું શ્રીફળ છે આ માથે ફોડી નાખો માથે ઉભા થઈ જાઓ પૂર્ણાહુતિ માટે બધા ઉભા થઈ જાઓ એમાં ફૂલ ને ચોખા ને અબીલ ગુલાલ બધું મૂકજો અને ફૂલ મૂકી દે ફૂલ બસ હવે ઉભા રહી જાઓ ह्रीं श्रीं क्लीं मेधा प्रभा जीवन ज्योति प्रचंड शांति क्रांति जागृति प्रगति रचना शक्ति अखंड जगत जननी मंगल करनी गायत्री सुखधाम प्रणवो सावित्री स्वधा स्वाहा पूरन काम भूर्भुवः स्वः ओम युत जननी गायत्री नित्य कलिमल दहनी अक्षर 24 परम पुनीता इनमें बसे शास्त्र श्रुति गीता शाश्वत सतो गुणी सतरूपा सत्य सनातन सुधा अनुपा हंसारूढ़ सितंबर धारे स्वर्ण कांति सुचि गगन बिहारी
पुस्तक पुष्प कमंडल माला शुभ्र वर्ण तनु नयन विशाला ध्यान धरत पुलकित ही होई सुख उपजत दुख दुर्मति खोई कामधेनु तुम सुर तरु छाया निराकार की अद्भुत माया तुम्हारी शरण गहे जो कोई तरे सकल संकट सो सोई सरस्वती लक्ष्मी तुम काली दीपे तुम्हारी ज्योति निराली तुम्हारी महिमा पार न पावे जो शारद सतमुख गुण गावे चार वेद की मातु पुनीता तुम ब्रह्माणी गौरी सीता महामंत्र जितने जग माही को गायत्री सम नाही सुमिरित ही में ज्ञान प्रकाशे आलस पाप अविद्या नासे सृष्टि बीज जग जननी भवानी काल रात्रि वरदा कल्याणी ब्रह्मा विष्णु रुद्र सुर जेते तुम सो पावे सुरता देते तुम भक्तन की भक्त तुम्हारे जननी पुत्र प्राण ते प्यारे महिमा परम पार तुम्हारी जय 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 त्रिपदा भयहारी पुरित सकल ज्ञान विज्ञाना तुम सम अधिक न जग में आना तुम ही जान कछु रहे न शेषा तुम ही पाय कछु रहे न कलेशा जानत तुम ही है जाई पारस परसि दात सुहाई तुम्हारी शक्ति दिपेश बैठाई माता तुम सब ठोर समाई ग्रह नक्षत्र ब्रह्मांड घनेरे सब गतिवान तुम्हारे प्रेरे सकल सृष्टि की प्राण विधाता पालक पोषक नाशक त्राता मातेश्वरी दया व्रत धारी तुम सन तरे पात की भारी जा पर कृपा तुम्हारी होई ता पर कृपा करे सब कोई मंद बुद्धि ते बुद्धि बल पावे रोगी रोग रहित हो जावे दारिद्र मिटे कटे सब पीरा नासे दुख हरे भव भीरा गृह कलेश चित चिंता भारी नासे गायत्री भयहारी संततिहीन सुसंतति पावे सुख संपत्ति युद्ध मोद मनावे भूत पिशाच सबे भय खावे यम के दूत निकट नहीं आवे जो सदवा सुमेरे चित लाई अक्षत सुहाग सदा सुखदाई घर वर सुख प्रद लहे कुमारी विद्वार है सत्य व्रत धारी जयति जयति जगदम्ब भवानी तुम सम और दयालु दानी जो सदगुरु सो दीक्षा पावे सो साधन को सफल बनावे सुमिरन करे सुरुचि बड़ भागी लहे मनोरथ गृही विरागी अष्ट सिद्धि नव निधि की दाता सब समर्थ गायत्री माता ऋषि मुनि जति तपस्वी जोगी आरत अर्थी चिंतित भोगी जो जो शरण तुम्हारी आवे सो सो मन वांछित फल पावे बल बुद्धि विद्याशील स्वभाव धन वैभव यश तेज उछाऊ सकल बड़े उपजे सुख नाना जो यह करे धरि ज्ञान यह चालीसा भक्ति युद्ध पाठ करे जो कोई ना करे कृपा प्रसन्नता गायत्री की होई बोलो गायत्री माता की पूर्णाहुत्यै स्वाहा हरि ओम विश्वेश्वरी जगद्धात्री स्थिति संहार कारिणी भगवते विष्णुरत्नां तेजसा प्रभो ब्रह्मोवाच ओम स्वाहा तुम फलत सत्यरसात्मिका अर्धमात्रा अनुचार्य विशेषाः ममेव सत्या सावित्री त्वं देवी जननी परा धारिते विश्वं सृजते जगत् त्वैतत्पाल्यते देवी त्वं तशन्ते च सर्वदा विसृष्टो सृष्टिरूपा त्वं स्थितिरूपा च पालने तथा सरहन्ति रूपान्ते जगतोष जगन्मये
महाविद्या महामाया महामेधामास्ते महामोहाच भक्ति महादेवी मास्ते प्रकृति स्वं च सर्वस्य गुणत्रय विभाविनी कालरात्रिर्महारात्रिर्मोहरात्रिश्च दारुणा त्वं श्री स्वमेश्वरी त्वं ह्रीस्त्वं बुद्धिर्बोधलक्षणा लज्जा पुष्टिस्तथा तुष्टिः स्वं शान्तिः क्षान्तिरेव च खड्गिनी शूलिनी घोरातदिनी चक्रिणी तथा शंखिनी चापिनी बाणभूषुंडी परिदायुधा सौम्या सौम्यतरा शेष सौम्य सत्वती सुंदरी परापराणां धर्मा त्वमेव परमेश्वरी यच्किंचित् क्वचिदुषु सदसद्वाखिलात्मिके तस्य सर्वस्य या शक्तिः सा त्वं किं स्तूयसे तदा यया त्वया जगत् सृष्टा जगत् पात्यति यो जगत् सोऽपि निद्रावसम् विष्णुः शरीर ग्रहण मौमिशान एव च कालिदास प्रियतो अत्तास्ता शक्तिमान भवे सात्वमिकं स्वैरुरारय देवी संस्तुता मोहयत दुराधर सावसुरो मधुकैटभो बोधस्य कृतामश हन्तु मे तो महासुरो ओम इदं अग्ने वैश्वानराय नमः હવે तेरी शरण गायत्री माता तेरी शरण ओ तेरी शरण हम आए माता दया करो रक्षा करो તેરી શરણ पाहि माम रक्ष माम तेरी शरण माता તેરી શરણે तेरी शरण हम आए भैया रक्षा करो तेरी तेरी शरण शरणे हम हम आए आए हैं तेरी शरणे मां तेरी शरणे हरि ओम अपराध सहस्राणि कृते हर समया दासोऽमिति क्षमस्व परमेश्वराय आवाहनं न जानामि तवार्चनं पूजा भागं न जानामि क्षमस्व परमेश्वरी मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वरी यत् पूजितं मया देवी परिपूर्ण तदस्तु मे शततं कृत्वा जगतं प्रेति शोचरे यां गतिं समवाप्नोति न तां ब्रह्मादयः सुराः जगदम्बिके इदानीमनुकम्प्योऽहं यथेच्छसि तथा कुरु पापो हम पाप कर्मा हम पापात्मा पाप संभवा राहिमा वेद माता गायत्री की सर्वो पाप हरो हना तब तक तुम न जानामि कि त्रिशोऽसि मातेश्वरी या त्रिशोऽसि माते पिता विषये नमो नमः काये वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावं करोमि यद्य सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि त्राहि मां वेद माता त्राहि त्राहि मां वेद माता त्राहि मां गायत्री माता त्राहि त्राहि मां गायत्री माता त्राहि मां गायत्री माता त्राहि त्राहि मां गायत्री माता त्राहि मां पाहि मां माता देवी पाहि मां माता देवी पाहि मां वेद माता पाहि मां वेद माता पाहि मां रक्ष मां माता देवी रक्ष मां माता देवी रक्ष मां माता देवी रक्ष माता देवी रक्ष मां गायत्री माता तुम्हारी जय जय हो
गायत्री माता तुम्हारी जय जय हो। वेद माता तुम्हारी जय जय हो। वेद माता तुम्हारी जय जय हो। गायत्री माता तुम्हारी जय जय हो। गायत्री मात तुम्हारी जय जय हो। जय जय हो, जय जय हो, जय जय हो, जय जय हो। बोलो गायत्री मैया की जय। हे माता देवी, अपराध सहस्त्राणि नमन्तं यत्रं तदपि च न जाने स्तुतिमहो। न चावानं ध्यानं तदपि च न जाने स्तुति कथा। न जाने मोलासे तदपि च न जाने विलपनम्। परं जाने माता स्वदनुशरणं क्लेशहरणम्। विधेराध्यानेन द्रविणविरहेणालसतया विधेया शक्यत्वा तव चरणयोर्याच्युतिरभूत्। हे माता देवी, जगदम्बा, जगद जननी, वेद माता गायत्री, આપના ચરણ સરોમાં નતમસ્તક થઈને અનંત અનંત બાદ કોટી સ્નેહ સાથે હે માતા આપના સદગુરુ દેવો છું આપના ચરણ કમલમાં પ્રણામાંજલિ भावांजलि शब्दांजलि अर्पण करूं છું स्वीकार करो। धर्म के जय हो। धर्म के जय हो। धर्म के जय हो। अधर्म का नाश हो। अधर्म का नाश हो। अधर्म का नाश हो। विश्व का कल्याण हो। विश्व का कल्याण हो। गौ हत्या बंद हो। गौ हत्या बंद हो। गौ ब्राह्मण की जय हो। गौ ब्राह्मण की जय हो। सब संतान की जय हो। माता पिता की जय हो। पितृ देवता भगवान की जय हो। वेद माता गायत्री की जय हो। वेद माता गायत्री की जय हो। वेद माता गायत्री की जय हो। नमः पार्वती पतये हर हर माता हमने भूल नहीं जाता हमारी सदा सर्वदा साथ दो। जय हो। कई बाकी है आरती आरती हो भाई आरती पिटाओ પવન બહુ છે એવું અંદર પેટાઈ પડશે અને આ પંખાને એવું બંધ કરી દો એટલે તમારે ઓલું થાય નહીં. તમે ગાયત્રી માતાની આરતી ખાવતી હશે ને? હા લ્યો. કરી દો ને એમાં મને ફાવતું નહીં. ओ दादा ओ दादा ओ બોલાવે બાપુ. જય ગિરનાર. माताजी आपकी अपना माताजी લે છેલ્લે એમ કે જો ભાઈ તું દોષ મુક્ત થઈ ગઈ, આશીર્વાદ આપજો ડરથી. આપણે આરતી શંકર આખો પડ્યો છે
આમાંથી બોલી લે. મળી ગઈ. ઓ બાપા